باجی بدیم ما فوتو بگیرم. بیدی باجی ما ویدیو فوتو. حالا دستکش خوبیدی. باجی بید ما فوتو بگیرم. ما لاف بخور. برای چیز باجی برای کیسه دیگه ای باجی آن ماشاءالله हम ये कहने चौक पर ही रखा लिए वो क्या ले मशहूर है ले बामर को खाई खाली नवार में कब तुम खाली ने ऐसा जी हम वो खाई पर फा घुमा उनजे हां नहीं बने चौक पर ओए ओए हां हां ना मुझे खाई खाली